में तेता कसाई रे, मन करे तो है जिंदे जराई रे। बारे सोचा हूँ मैं तेता कसाई रे, मन करे तो है जिंदे जराई रे। खुश सब कोई होई जब फांसी तोरा होई, प्यार होला का तोरा ना बुझाई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। देख देख के सबके छाती फाटता, पति पर कटे वाला पति के ही काटता। नहीं छोड़ी पुलिस थाना, संगे जाई तोर दीवाना। नशा उतर जाई प्यार के तोरा, साथ दीना जमाना। छाती पीटी कहे माई नहीं रुकता रोआई, कैसे बाबू के सूरतिया भुलाई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। नारी पर से उठ गइल लोग के विश्वास बा, केतनो करब तबो एकर दोसर कोई खास बा। कबो एसडीएम ज्योति मौर्य, कबो कहानी मुस्कान के। अभिनाश कहेले रह सचेत, ध्यान रख माल जान के। गाँव ही में रह दुख तनी सह, यही में बतहर भलाई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। घर में यरवे के बोलाइत देहले भतर के मुआई। रिकॉर्डिंग बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचाई कोट।